ज्वजलपा। नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं थन स्टुडियोलय् छम्ह लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी भाजुयात ब्वनागु दु। वय्कःया विषयलय् खँ ल्हायेमाल धाःसा वय्कः नेपाल भाषा जक मजुसे नेपाली भाषा ख्यलय् नं उतिकं हे थःगु संगीत क्षेत्रया विषयलय् कयाः यक्व ज्यात याना वयाच्वनादीम्ह भाजु खः। वय्कलं नेपाली ख्यलय् नं स्वंगू प्यंगू एल्बमत वय्कलं पिथनादी धुंकूगु दु। उकी मध्ये तर्कना, तरंग धइगु वय्कःया नेपाली ख्यःया थः हे संगीतय् दुगु एल्बम जुल। अले नेवाः ख्यःया खँ ल्हायेमाल धाःसा आपालं एल्बम पिकनादी धुंकूम्ह नापं आपालं सिंगल ट्र्याक्सत, ल्याःचाःया खँ ल्हाये खःसा आपालं म्येत वय्कलं पिथनादी धुंकूगु दु। उकी मध्ये वा म्हिते वा, जितः लुमंका, छफ्वः मतिनाया स्वां, यःसिं द्यः थें जाःगु थीथी मेमेगु नं एल्बमत, नेपाल भाषाया एल्बमत पिथनादी धुंकूगु दु। यक्व भूमिका बाँधे मयासें वय्कःया नां काय् वनी। वय्कः दी हरिशरण साय्मिजु, झासँ वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। लसकुस दु छितः ज्याझ्वलय्। संगीत ख्यलय् ताःई बिते यानादी धुंकल छिसं। लगभग 3 दशकया हाराहारी वये धुंकल। थौंकन्हय् चाहिँ छुके व्यस्त, उलिमछि संगीतया ख्यलय् चाहिँ उलिमछि समय बी धुंकाः आः वयाः चाहिँ, आः चाहिँ छुके व्यस्त दी छि? दकलय् न्हापां जि हरिशरण साय्मिपाखें सकलें थ्व स्वकुमिपिन्त यक्व ज्वजलपा देछानाच्वना। अले नापं थ्व नेपाः च्यानलं छुं खँ ल्हायेत सःतूगुलिं यक्व यक्व सुभाय् नं बियाच्वना। जि चाहिँ नि छम्ह संगीतकर्मी मला। खास धायेगु खःसा जि संगीतकर्मी जुयाः संगीतय् ज्या दक्वं जि संगीतय् ज्या यानाच्वना का। थौंकन्हय् व हे व्यवसायलय्, व्यवसाय नाप नापं थःगु स्वखं संगीतय् नं जुयाच्वनागु दु का। संगीतय् छिगु चाहिँ मेन पेसाया रूपं वनाच्वना। जि पेसा, हजुर। जस्तै आः थ्व ला जुल छि चाहिँ मतलब थौंकन्हय्या खँ संगीतय् व्यस्त जुयाच्वनादी धकाः धयादिल। थ्व संगीतया खँ ल्हायेबलय् चाहिँ छि मतलब लगभग 3 दशक दये धुंकूगु अवस्था दु। सुरुवाती फेजया भचा खँ ल्हाये झी। गथे यानाः सुरुवात जुल, मतलब संगीत ख्यलय् चाहिँ छि गथे यानाः न्ह्याः वयादिया, उकिया विषयलय् भचा कनादिसँ। थ्व खास संगीतय् जि, संगीतय् जुइ धकाः पहिला नं जुइ मदिल मखु मखु ला। हजुर। दक्वसिबय् सुरुइ चाहिँ जि टिचिङ याःगु का जि, जब एसएलसी सिधल मखु ला। एसएलसी सिधयेवं जि टिचिङ याना का, कीर्तिपुर, जि च्वने कीर्तिपुरय् जूगुलिं। हजुर। कीर्तिपुरय् छगू उबलय् व टाइमय् नकतिनि नकतिनि बोर्डिङ स्कुल खोले जू। अले व टाइमय् जि लगभग 3-4 वर्ष ति जि टिचिङ याना का। हजुर, मखु ला। हजुर। अले स्कुलय्? स्कुलय्। उबलय् चाहिँ म्युजिक मखु कि, जि टिचिङ याना का, ब्वंके वया याना मखु ला। अले अन गथे धाःसा जि जब एसएलसी सिधयेवं जिथाय्, जि किपुली च्वनीगु, किपुली लिक्क नं छम्ह गोविन्द किपुली उस्ताद दु मखु ला। हजुर। अले जि छेँय् वः, वय्कः छेँय् लिक्क नं दु, अले वय्कः न्ह्याबलें सुथय् सुथय् रियाज याइगु, दक्वं जिं ताइगु छु। हजुर, हजुर। अले रियाज यानाच्वंगु ताइगु, अले उबलय्निसें जि संगीतय् सायद जिगु व लगाव दु। लगाव दु, उकिं सालाच्वंगु जुइ फु, मखु ला। हजुर। अले जब जि एसएलसी सिधयेवं जि वय्कःथाय् वना, अले वय्कःथाय् वना संगीत शिक्षा काः वना छु। संगीत शिक्षा काः वना व टाइमय् जि स्वखं रूपं सय्कूगु खः, मखु ला। हजुर। अले व सय्कू सय्कूं जि जब गय् पति छगू अपर्च्युनिटी गनं जि थ्व संगीत ख्यलय् लाः वः का धायेत्यनागु मखु ला। हजुर। अले टिचिङ यायां जितः छगू छु छु धाःसा, टिचिङ यायेबलय् न्हिसि ज्या यायेमाः। अले जि व टाइमय् म्युजिक नं सय्काच्वना, ठ्याक्क छगू अपर्च्युनिटी गयो धाःसा जि स्कुलय् मेथाय् स्कुलय् पार्ट टाइम ज्या यायेगु छगू अफर वल छु। हजुर। म्युजिकय् ज्या यायेगु, म्युजिकय् लागि। म्युजिक टिचिङ यायेगु। अले थुकी त्वःताः जि म्युजिक टिचिङय् उखे वना छु। गयो जुल धाःसा अब अन न्हिच्छि बीमाः, थन 2-3 घण्टा वनेमाः, मखु ला। अले उखेसिकं थुकी बांलाःगु खने दत। अले जब जि थ्व स्कुलय् जुल, अले व स्कुलय् म्युजिक टिचिङ याःसां अनं लिपा जि पिने पिने लाः वन का जि। अले अनं लिपा म्युजिकय् पेशागत रूपं जि लाः वन का। हजुर, टिचिङ यानाच्वनागुबलय् छिं चाहिँ छु सब्जेक्ट ब्वंकादीगु खः? जि व टाइमय् चाहिँ नि सायद इङ्ग्लिस, एक्टिभ इङ्ग्लिस व म्याथ ब्वंकेगु थें च्वंगु जि मस्तय्त। हजुर। नर्सरी, केजी, व 1 क्लास तक दुबलय् मखु ला, व ब्वंकेगु का उबलय् जिं। हजुर, अले थ्व जुन टिचिङ यानाच्वनादीम्ह पति मनू छगू किसिमं चाहिँ संगीतय् जम्प जुल। टिचिङ चाहिँ छाय्, मतलब, त्वःतादीगु खः? मखु, जिं न्हाचः धया नि, जस्तै आः जि टिचिङ यायेबलय् न्हिच्छि ज्या यानाः नं भचा ध्यबा वल। जब जि थुकी पार्ट टाइम ज्या यानाबलय् नं उइसिकं भचा अप्वः वल छु। हजुर। अले थथे छु बिचाः याना धाःसा म्युजिक धइगु आः थः स्वखं नं सय्कू नं जुल। हजुर। व टाइमय् ला स्वखं सय्कू टाइमय् म्युजिक ज्या याये धइगु ला तःधं ज्या नि व टाइमय् ला, मखु ला, आः थ्व आःया पति खँ मखु, थ्व यक्व न्ह्यःया खँ। आः थन थाय्‌के वयाः ला यक्व झी म्युजिकया क्षेत्र बढे जूगु दु, स्टुडियो न्ह्याकाः रेकर्डिङ प्रोग्राम बढे जू, व टाइमय् ला मरु नि। अले म्युजिकय् ज्या याना नं उलि ध्यबा दु रे हो चिज ला। अले पार्ट टाइम ज्या याना वना मखु ला। व अलावा जि मेमेगु नं ज्या याये खन छु। पार्ट टाइम जबले खाली मेगु समयलय् खाली समयलय् जि मेगु नं बिता यात, संगीत प्र्याक्टिस याये खन अथवा अन जुजुं चाहिँ नि छगू मेगु किसिमं माहौलय् डुबे जुल छु जि। व ज्या उखे लाः वं का। जस्तै आः संगीतय् रुचि ला छिं व जुन गुरुया नां कयादिल, वय्कःपाखें, वय्कलं रियाज यानाच्वंगु ताना हे चाहिँ छि प्रभावित जुयादिल। जस्तै वय्कलं छितः चाहिँ स्यनादिल, व सय्काच्वनाबलय् छिगु अनुभव भचा नं कनादिसँ नि। आः व टाइमय् गथे धाःसा चाहिँ नि, आः झी व गोविन्द किपू उस्ताद जी मखु ला, वय्कः व टाइमय् चाहिँ संगीत जि न्हाचः चाहिँ संगीत उलि स्कोप मरु टाइम छु व मखु ला। आः व टाइमय् झीगु रेकर्डिङ स्टुडियो मरु, अन वन चाहिँ नि गन प्रोग्राम जुइगु यक्व कम, प्रोग्राम जूसां भजन जुइगु, झी अथें दबू प्याखं, दबू अयो दबुली अयो थाः वनीगु, अथें भजन बिजन जुइगु, अले ब्वाँय् जुइगु। अले छगू न छगू दु, रेडियो नेपाल छगू दु का व टाइमय् मखु ला। रेडियो नेपालय् वय्कः रेडियो नेपालय् हार्मोनियम एकदम बांलाक थानादी, वय्कः जोडी नेपालय् गनं मरु छु। अले व हार्मोनियम थानादी, रेडियो नेपालय् वनी, नापं वनीगु, रेडियो नेपालय् वनाः स्वः वनीगु, रेडियो नेपालय् ब्वनाइके, रेडियो नेपाल छकः दुहां वनी खन कि आहा, छगू हे प्रकारया पति न्ह्यइपुसे च्वनी, छगू प्रकारया पति अथें जुइ छु। अले अन वनाः अयो पति माहौलय् यक्व भिजे जुल छु व टाइमय्। अले व जुजुं जुजुं चाहिँ आः गोविन्द किपू वय्कः छम्ह चाहिँ नि तसकं बांलाःम्ह पति, तर व टाइमय् व जिं न्हाचः धया नि, व टाइमय् चाहिँ नि प्रोफेसनली जूपिं मनूत, संगीतय् जूपिं मनूत कम छु। अले अयो क्षेत्र मरु कारणं यानाः वय्कःयात छगू फ्रस्ट्रेसन नं जुल जुइ मखु ला। हरेक चिज नं जुयाः वय्कः छगू जे होस् गुलि जुइमाःगु चिज याये मफुत, वय्कः बेटाइमय् मन्त का वय्कः चाहिँ नि। हजुर, धायेबलय् गुलि सय्के माःगु अझ सय्के मखन धइगु। सय्के मखन। वय्कःलिसे जुजुं जुजुं धया नि, अब रेडियो नेपालं नं कयाः गन भजन जूसां ब्वाँय् ब्वाँय् वनीगु, छेँय् नं चाहिँ नि एकदमै प्र्याक्टिस यायेत सःती, प्र्याक्टिस यायेगु, अयो पति जूगु का व टाइमय् चाहिँ नि। यक्व जूगु का व टाइम। धायेबलय् व टाइमय् ला झन् छगू किसिमं ला थः चाहिँ मिडिया वयेत ला अप्वः जुल नि, छि छाय् धाःसा रेडियो नेपालपाखें नं लिंक दु जुल। अन चाहिँ व टाइमय् चाहिँ म्ये हायेगु जूसा ला छगू टाइम, छगू हिसाबं ला अझ मेगु हे कथं बय् बय् जुइ जुइ नि। व टाइमय् जिं अझ एक्चुअली खास खँ ल्हायेगु खःसा जि व टाइमय् जिं संगीत मतयानि छु। संगीत तयेगु ज्या चाहिँ जब लिपा तिनि का, जि व टाइमय् जि पहिला सुरु सय्का वनाबलय् जि हार्मोनियम सय्का वनागु का, म्ये हाले सय्का वनागु मखु ला। अले अनं लिपा छु जुल धाःसा खैं खैं तबला सय्केगु खँ जुल। अन तबला सय्कल, तबला सय्काः जिं मास्टर्स एमम्युज नं सिधय्का। अन मतलब मास्टर धायेबलय् झीसं थुकिया लागि इलाहाबाद, इलाहाबाद सय्का मखु ला। इलाहाबाद सिधय्का। अले अन वनाः चाहिँ नि जुजुं जुजुं चाहिँ छु जुल धाःसा नि जि न्हाचः धया नि स्कुलं अन बालाजी किरण प्रधानया होली गार्डन धाःगु स्कुलय् जिं फर्स्ट टाइम जिं म्युजिक टिचिङ ज्या याना। व नं पासां जितः तयाब्यू छु। अले अन जुजुं जिं गोपाल योञ्जन संगत जू वन। अन जुजुं वं वं स्टुडियोपाखे वन मखु ला। अले जब स्टुडियो गोपाल योञ्जन सर नाप जब संगत जू वंबलय् वय्कःयाथाय् वनाः स्टुडियो दु छु वय्कःया, गोपाल आइदु स्टुडियो दु। अले अन व स्टुडियोलय् जिगु पति मेगु किसिमं पति छाप परे जू वन छु। अले रेकर्डिङ यायेगु गथे, व अन संगीत तयेगु गथे, तयेगु वय्कःपाखें यक्व छाप परे जुल। अले अनं लिपा चाहिँ जिं म्ये लय् तयेगु सुरु यानागु का। जिं फर्स्ट लय् तयाः ईश्वर अमरयात हायेगु फर्स्ट रेकर्ड यानागु जिं अन का व अन। हजुर, व छु म्ये जुल? व म्ये चाहिँ स्वां थें जाःगु धाःगु पति म्ये का व। स्वां थें जाःगु। हजुर, छकूचा स्वकुमि पासापिं यक्व ल्वःमन मनुखं छकूचा। थ्व चाहिँ नि छगू प्रकारया खँ ल्हायेगु खःसा च्वय् नं जिं हे का छु। व टाइमय् लय् तया मखु ला। शब्द माला, मेपिन्के शब्द हिं धाये नं मछाल। नकतिनि नकतिनि लय् तया बिल मबिल मखु ला। अले लय् तत नं गुनगुनाः थःम्हं तुं च्वयेगु थ्व। छकूचा न्यंके नि, ल्वःमन मखु ला। स्वां थें जाःगु जोबन छंगु झ्वाः यानाः फुके मते। छंगु लुमन्ति मनाः जि च्वना, अथें जितः सिके मते, अथें जितः सिके मते। धाःगु थ्व म्ये चाहिँ एकदम फर्स्ट नं जिं लय् तयागु म्ये। फर्स्ट लय् तयागु म्ये, ईश्वर अमात्यजुं हालादिल। ईश्वर अमात्यं हाःगु, अले थुकिया पति एरेन्ज यानादीगु पति का उबलय् नोर्बु शेर्पां एरेन्ज याःगु का थ्व। हजुर। अले उ थ्व म्ये चाहिँ नि सः मसः लय् तयाः जिं गोपाल योञ्जन सरत न्यंका मखु ला। अले सरत, सर थथे जिं छपु लय् थथे तयागु दु सर, छकः न्यँ धकाः धया। अले व जितः पासा पासा धाइ मखु ला। हजुर। का छकः न्यने का न्यने धाल, छकः म्ये न्यंका। अले का बांलाः पासा, का छं नं लय् ति बांलाः धकाः वय्कलं तारिफ यानादिल। हजुर, व ल्वःममजू का एकदम। हौसला बढे जुल। यक्व हे का व चिज, यक्व हे हौसला बढे। गोपाल योञ्जन थें जाःम्हेस्यां बांलाः धकाः धाःबलय्। जि दक्वसिबय् जि भाग्यमानी छु धाःसा गोपाल योञ्जन सरलिसे संगत याये खंगु भाग्यमानी का छु। हजुर। जि उबलय् टाइम व नं अन स्टुडियोलय् उबलय् तबला थायेगु किसिमं दुहां वनागु छु जि अन। वय्कःया पति छु छु गीत मञ्जरी, निशानी बाहुन एल्बम पिकाःगु टाइमय् उकी जिं नं थानागु दु मखु ला। अले चाहिँ नि छगू चिज एकदम गर्व याःगु छगू छु धकाः धाःसा चाहिँ नि गोपाल योञ्जन सरं थुलि माया याइ कि, ताकि छुं अथे याःसां नं एकदमै सल्लाह सुझाव बियाः मखु ला माया याइ। अले जस्तै लय् तयेबलय् सुं नं संगीतकारं लय् तयेबलय् मेपिं मनूत न्ह्यःने तइ मखु छु। मखु ला, जब लय् तयेबलय् जितः न्ह्यःने तयाः त कपासा तबला थाय् न्यंकी मखु ला। अले व म्ये लय् तःगु स्वस्वं मनय् एकदम ओहो, सरं थथे लय् तःगु, जिं नं थथे लय् तये फुसा ज्यू छगू उबलय् मनय् जितः उथिं जू छु। अले जस्तै आः थ्व निशानी 52य् दुगु म्ये, अन्धयो म्ये छपु दु, मखु ला, अले यो मेरो टोपी हो धाःपति, मखु ला। उपिं थुके दक्वं चाहिँ नि, उके बाजा थानापिं जि नं थाना धकाः उके संलग्न जि नं दु, अथिले। अले उके चाहिँ नि व म्ये छपु लय् तयातःगु न्यंकू, मखु ला। यो मेरो टोपी जुल, मखु ला। कहाँ पर्‍यो पूर्व हो, कता झुल्क्यो घाम धाःपति म्ये का थ्व। आँखा भएको अन्धो भन्दा नदेखेको ज्यादा थ्व म्ये, मखु ला। थ्व म्ये चाहिँ द कम्पोज याःगु टाइमय् द ठ्याक्क दु का। कम्पोज चाहिँ नि, व नं खास कम्पोज चाहिँ 20 वर्ष न्ह्यः याःगु जुयाच्वन छु। अले व टाइमय् उकेत फाइनल यायेत जितः न्ह्यःने तयाः तबला थाकाः नापं च्वना जि दु का व फाइनल याःगु टाइमय्, मखु ला। का थ्व फाइनल जुल। अले द व छगू धाःपति मनय् आः तक नं थ्यू कि जब व म्ये चाहिँ नि न्यंकल, मखु ला, स्वपासा टाइम द्यू, छगू टाइम मवय्कं छुं नं जुइ मखु धाःगु छु। टाइम मवय्कं छुं हे जुइ मखु, च्वय् नं क्वय् छुं हे जुइ मखु। थ्व म्ये चाहिँ नि जिं कम्पोज याना 20 वर्ष दत, 20 वर्ष न्ह्यः कम्पोज यानागु आः थ्व टाइम वल, मखु ला। उजु कारणं थ्व संगीत निरन्तर जू, छगू न छगू, छगू न टाइम वइ, एकदम अथे याये म्वाः, एकदम हथाय् चाये म्वाः। छगू लगनशील जुया जु धकाः धाःगु चिज, अय् पति किसिमं चाहिँ नि छगू सल्लाह बी छु वय्कलं। प्रोत्साहन। प्रोत्साहन बी, अय्। एकदम छम्ह संगीतकर्मीया लागि थःगु प्रोत्साहन यायेगु एकदम आवश्यकता तःधं, तःधं, तःधं। जस्तै थ्व संगीत क्षेत्रय् चाहिँ छि थौं थ्व थासय् तक वयेत, मतलब गुलि तक संघर्ष यायेमाल थ्वपाखे नं वनी? संघर्ष यायेमाः। संघर्ष मयासें संगीतय् जुइ आः थ्व थौंकन्हय् न्हू ट्रेन्ड गथे दु धकाः धाःसा चाहिँ नि 2-4 महिना गिटार सय्कल, 2-4 महिना भोकल सय्कल, अले रेकर्ड यात, छपु म्ये जब हिट जुइ नि, अले लिपा सय्कः वनी जुइ छु। मतलब उल्टो ज्या। उल्टो ज्या। छकः हिट जुल कि छु जुइ धाःसा प्रोग्राम सःति थः बेइज्जत जुइदियो। गुलि मनूत हिट जूपिं मनूत रेकर्डिङ वया हालेबलय् जिं स्यू नि। रेकर्डिङ ज्या, मखु ला। रेकर्डिङ यायेबलय् अन म्ये हालाच्वनीगु टाइमय् उइत मज्यू धकाः, छम्ह तःधंम्ह सिंगरत नं जिं मज्यू धकाः धयाच्वने माः छु। छाय् धाःबलय् छगू कमजोरी खः नि होला, मखु ला। थौंकन्हय् उल्टो ज्या जुइ न्हाचः तइनि। सय्केगु लिपा म्ये हालाः हिट जुइ पहिला छु, अज्याःगु संगीतय् यदि जूसा जिं दक्वसित नं धयाच्वना, न्हापा नं धयाच्वना। संगीतय् वये न्ह्यः छुं भचा अध्ययन याना वा, मखु ला। भचा उके गहिराइ नकतिसिनं डुबे जुया वा। जब गहिराइ नकतिसिनं डुबे जुया वइ, सारेगम सारयो छु, रेडियो छु, सीका वल धकाः धाःसा चाहिँ नि, अले चाहिँ नि व संगीतय् टिके जुइत यक्व अःपुइ छु। एकदमै लङ लास्टिङ, लङ लास्टिङ जुइ छु। नत्र वल, वन, वन का, थौंकन्हय् म्येत न्यन, मन्यन। मौसमी त 1 महिना वल, 2 महिना वल, चले नं जुइ, बय्बय् नं जुइ, गन्हु गन्हु। आः थौंकन्हय् हानं ध्यबा सुनां खर्च यात, उयो नं बय्बय् जुइ टाइम नं खः थौंकन्हय्। मखु ला, व जुइ नि। जिं व जुइ नि संगीतय् वइपिं मनूतय्त भचा मेहनत याना वा। सय्का सीका वा, थुइका वा। अबलय्, अले संगीतय् जुइबलय् चाहिँ हानं गथे धाःसा छगू पुलांगु टाइपं जक जुयाः नं मज्यू छु। छुं चिज अपडेट जुयाः नं वये फय्केमाः, अपग्रेड नं जुइमाः। आः थौंकन्हय् ला मिडिया यक्व दु नि, मखु ला। अःपु नि थौंकन्हय् ला धायेवं खःसा युट्युब छकः चाय्का स्वल धाःसा सम्पूर्ण चिज दु, मखु ला। आः थौंकन्हय् टिचर हे म्वाः। म्वाः, युट्युब टिचर। गुरु हे युट्युब। गुगल धाल ला स्यू, मखु ला। जस्तै आः थ्व चुनौतीया खँ ल्हायेबलय्, संघर्षया खँ ल्हायेबलय् छिसं चाहिँ गयो गयो तक चुनौतीया सामना यानादिया? चुनौतीया खँ ल्हायेगु खःसा ला यक्व यानागु दु, मखु ला। मयासें ला जुइ हे मखु, थ्व क्षेत्रय् वयेबलय् गनं वनेबलय् जस्तै आः जि न्हापा तबला थायेगु खँ ल्हायेगु खःसा, तबला थायेबलय् व मेपिनिसें म्ये हालेबलय् थायेबलय् मिले मजुल ब्वःबियो धकाः नं दुगु दु, मखु ला। अले ब्वःबियो, अब छु याये, सह याये माल। थःगु कमजोरी खः, स्यन, स्यंकल। अय् किसिमं ब्वःबियो, जस्तै आः गनं लय् तयेबलय् बांमलाः थन ज्या ला मजू धाइगु नं दु। तर व नं चुनौती हे खः, मखु ला। सुं नं मनूतय्सं सिंगरतय्सं छु सोचे याः धाःसा, जब म्युजिसियन जुल कि, संगीतकार जुल कि, सिंगर, संगीतकार तःधं, सिंगर तःधं धइगु सोचे याःगु नं दु। सिंगरतय्सं थःगु किसिमं अथे यायेत स्वइ, व नं दु, मखु ला। तर चाहिँ नि जिं चाहिँ नि गुलि तक जिगु बिचारं छु धाःसा, जस्तै जिं छुं न छगू सिर्जना यायेबलय् व सिर्जनायापट्टि छुं चिज मवल, भावय् मवल धाःसा जिं चाहिँ उकित ओके चाहिँ मयाना का, आः वया चाहिँ नि। हजुर, छगू क्वालिटीयापट्टि मेन्टेन। चाहे व तःधंम्ह सिंगर जुइमा, चाहे चिधंम्ह सिंगर जुइमा, न्ह्याम्ह जुइमा, मखु ला। व थःम्हं जस्तै जिं कम्पोज ला जिं यानागु जुल नि, उकियापट्टि ज्यान भरे यानापट्टि जि नि। तर अब जब जिगुपट्टि भाव सिंह भचा उ छुं बांलाः थें च्वंसा ओके हे द। मखुसा चाहिँ नि व जिं मयाः, व चाहिँ मयाना का जिं। छगू क्वालिटी मेन्टेन, क्वालिटी मेन्टेन यायेमाःगु चाहिँ सोच। च्वसाय् बौ खँ ल्हानादिल छिसं चाहिँ, आः चाहिँ ज्याझ्वलय् ब्रेक याये जुइ धुंकल। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी हरिशरण साय्मिजु नापंगु खँल्हाबल्हा। थ्व खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा भलखा ब्रेक। थ्व भचा हाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी भाजु हरिशरण साय्मिजु नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु दु। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। जस्तै चुनौती ला छिसं चाहिँ थीथी कथंया चुनौती सामना यानाः थौं थ्व थासय् तक थ्यंकादिल। जस्तै उलिमछि चुनौती सामना यानाः चाहिँ थ्व थासय् थ्यने धुंकाःयागु अनुभव भचा नं कनादिसँ ले। आः थ्व धुंकाः थुके गथे धाःसा चुनौती ला जिं धाःसा चुनौती मयाकं छुं नं चिजय् ज्या सफल जुइ मखु, मखु ला। अले चाहिँ नि, आः थ्व थाय् थ्यंकाः चाहिँ नि, छगू प्रकारया चाहिँ नि, छगू मनय् चाहिँ छु लगे जुल धाःसा, जस्तै जिं न्हापा टिचिङ याना धयागु नि, मखु ला। हजुर। टिचिङ यानागु छगू चाहिँ जिगु बाध्यता, मखु ला, व जुल। आः जब जिं संगीत सोखं सय्काः जिं संगीतय् जि थुकी दुहां वया। तर आः ज्या यायेबलय् भचा मेगु प्रकारया छगू छुट्टै आनन्द दु छु। छाय्धाःसा जि थःगु फिल्डय्, जिगु थःगु इन्ट्रेस्ट दु चिजय्, थःगु सोखया फिल्डय्, व हे फिल्डय् नं जिं ज्या यानाच्वने खना धइगु चाहिँ छगू दु कारणं छगू प्रकारया चाहिँ आनन्द चाहिँ दु का, व चाहिँ दु का। संगीतय् वया। संगीतय् वया जि छाय्धाःसा जिं गुलि नं याना संगीतं याना छु। जिं थः मस्तय्त हुर्कय् याना संगीतं याना, मस्तय्त ब्वंका संगीतं याना। जि छुं नं जुया चाहिँ जि संगीतं याना छु, उके अलावा जिं छुं नं याना मरु, मखु ला। हजुर। व जूगु कारणं जि चाहिँ एकदम संगीतय् जुया स्याटिस्फाइड दु। न्हापा न्हापा जब जि संगीतय् जुया व टाइमय् आः थ्व नं संगीतय् जुया स्यनी नं। आः छाय्धाःसा न्हापा न्हापा गयो धकाः जिं न्हाचः धया नि, व झी अपर्च्युनिटी छुं नं मरु, ज्या यायेगु थाय् मरु। अले त्वनेगु, चाःहिलेगु, उखें भजनय् वनेगु, चसि चसि चाःहिलेगु, उखे वनेगु, व मनू स्यनीगु धइगु चिज छगू गजि त्वनेगु न्हापा, त्वनेगु, मखु ला वया। अले छुं नं स्यनी नं धइगु चिज जिं नं न्हापा धाःगु खः, जि जब सुरु सुरु जुया, मखु ला। जब चाहिँ जिगु मनय् छु अठत धकाः धाःसा, छुं नं ज्या यायेबलय् झी अथे याना वन धकाः धाःसा, एकदम मेहनत याना वन, दीर्घ छगू प्रकारया कर्मशील रूपं ज्या याना वन धकाः धाःसा, मखु ला, सफल जुइ धइगु चाहिँ जिगु धारणा न्हापांनिसें दु छु। अब व जूगु कारणं छुं व जूगु निंतिं जिं व हे छगू हे लाइनय् धारे वना, मखु ला। त जि चाहिँ सन्तुष्ट दु का थ्व संगीत। आः तक युक्ति इलय् चाहिँ सन्तुष्ट। संगीत फिल्डय् जुया नं म्वाये फु, संगीत फिल्डय् जुया नं चाहिँ नि, जीवन गुजारा चलाये फु, घर छेँ चलाये फु धइगु चाहिँ जिं छगू उदाहरण रूपं चाहिँ क्यना। अवश्य। जस्तै आः छिं चाहिँ उलिमछि सय्काः नं दिल, न्हाचः धयादिल छिं, तबला चाहिँ नि म्युजिक यानादिल, मास्टर यानादिल। थःम्हेस्यां चाहिँ सय्कादिल, मतलब मेपिन्त चाहिँ स्यनादिया कि मदिया? जिं न्हापा तबला स्वम्प्यम्ह स्यनु नं खः, मखु ला। आः स्यनाबलय् गथे धाःसा व स्यंपिन्सं नं, सय्कूपिन्सं नं उलि अथे मजुल, अले सय्कूपिन्सं जब इन्ट्रेस्ट मबिल ला थःम्हं स्यने नं अथे जुइ मखु, मुड दइ मखु। अथे थःम्हं दुःख यानाः स्यं, उइत छुं ज्या काये मकाल धाःसा झीसं छु याये? अले व जूगु कारणं चाहिँ अले जिं अझ आः स्यने स्यने चाहिँ मयाना। तर अझ नं जिं सय्काच्वना तिनि, मखु ला। जिं अझ नं सय्काच्वना, धयानि। धायेगु हे संगीत धइगु चाहिँ न्ह्याक्व सय्का, न्ह्याक्व सय्का गाइ मखु। जब जि छुं नं सय्काच्वना, जि चाहिँ छगू गयो बानी दु का धाःसा, छगू न्हू चिज याना वनेगु चाहिँ, मखु ला। फःसां मफःसां न्हू चिज याना वनेगु का। जि न्हाचः धयानि, छगू जि पहिला सुरुइ म्ये हाले सय्का, हार्मोनियम थाना, तबला थाना, किबोर्ड सय्का, आः जिं गिटार भचा भचा सय्का, गिटार ला बांलाक मसय्का, गिटार भचा भचा सय्का। मखु ला। आः जि थौंकन्हय्, आः थौंकन्हय् चाहिँ, थौंकन्हय् वया भचा, थौंकन्हय् वया जि तुंगना थाय् भचा मेहनत याना, इन्ट्रेस्ट यानाच्वनागु दु, मखु ला, छाय्धाःसा बियागु दु। आः जि रेकर्डिङय् म्ये नं थानागु दु, मखु ला। जस्तै उखुन्हु तिनि छपु म्ये पिहां वल झी मोहन शाक्यं हालादीगु, मोहन शाक्य व आशा नकर्मीं हालादीगु, मनराज नकर्मीया सलय् स्योलो म्ये तुंगना नं थाना। हजुर। व थें तुं मेमेगु म्ये नं जिगु पुति जि छपु एक्सपेरिमेन्ट हिसाबं। छगू किसिमं जिं छु धाःसा, धयागु छु धाःसा, छुं चिज संगीतय् जुइबलय् चाहिँ नि सय्का वनेमाः, सय्केत मछालेमाः, सय्केत अथे अल्सी चाये मज्यू, सय्केमाः चाहिँ नि छगू धयागु चाहिँ जिगु धारणा चाहिँ दु। व जूगु कारणं जिं आः नं छगू थ्व उमेरय् वयाः नं जिं तुंगना सय्काच्वनागु दु, थानाच्वनागु दु, युट्युब स्वयेगु, गुबलें जि अन बौद्धय् ब्वयाः वनेगु, बौद्धय् च्वंम्हय्सित सय्का वनेगु, गुबलें जिं खास चाहिँ तुंगना थायेगु प्रेरणा चाहिँ ईश्वर जोशीपाखें दु का जि। हजुर। खास चाहिँ हवाइन गिटार थाय् वनागु खः, सय्‌के अथे याः, मखुला। वय्‌कःथाय् वनुबलय् ईश्वर जोशीथाय् तुंगना खन। थ्व तुंगना थाय् ला अःपु धकाः चाहिँ तुंगना थाय् ला अःपु खः, थाय् थाकु मखु, मखुला। जस्तै आः झी तामाङसे ला, थौं तामाङतय्‌सं थाइबलय् तुंगना थें थात धकाः धाःसा ला अःपु छु व। अले चाहिँ नि, उकेत छगू जिं आः छु बिचाः याना, जस्तै व तुंगनाय्, व छगू न्ह्यः जिं धाइ नि, छगू क्रिएसन चिज यात। अब तुंगना म्ये, तुंगनाय् चाहिँ नि अब व जस्तै अब कलकत्ताकाया जक मथासें झी नेवाः म्ये राजमति कुमति नं थायेगु। अथें तुं लोक म्ये नं थायेगु। त्यो चाहिँ जिं व कोसिस यानाच्वनागु दु छु, भचा प्र्याक्टिस यानाच्वनागु दु। छगू तुंगना म्ये दय्‌काच्वनागु दु, व छगू तुंगना दय्‌कल कि अले भचा प्रोग्रामय् थायेल धकाः चाहिँ बिचाः यानाच्वनागु। अले व चाहिँ उमेरं छेके जुइ मखु, संगीत सय्‌के जुइ। छिगु थ्व जुन बिचाः दु, छिगु पूवनेमा। धन्यवाद, सुभाय् दु। अले नापं चाहिँ छगू थःम्हेस्यां ला सय्‌के धुन, मेपिन्त नं स्यनेमाः थें धयागु पति चाहिँ दिमागय् आः दु कि मदु? अब मखु, स्यनेमाः धयागु चिज गथे का, सुनानं द स्यनाबी धाःसा, नाइ, स्यनाबी मखु धायेगु पति चाहिँ झीगु पति बानी मदु, अथे नं मदु, मखुला। आः सुनानं सय्‌के स्यनाबी मधाःसा सय्‌का वा का धायेगु चाहिँ, मखुला। अले व नं छगू खँ खःसा, अले थः नं सय्‌के मगानि, स्यन दल छम्ह छम्ह निम्ह फोन नं यानागु खः। व जब जिं तुंगना थाये धुंकाः, व छम्ह तामाङतय्‌सं नं the phone यानागु छु। ओहो, तपाईँले तुंगना बजाउनुहुन्छ, मलाई पनि सिकाइदिनु न। अहिले म भर्खर सिक्दैछु, अहिले म अलिक पछि गरौँला है धकाः धया छु का, छु अब। छि चाहिँ अले थ्व तुंगनाया विषयलय् वःबलय् जिं थ्व तुंगना छि थानादीगु नं जिं सामाजिक सञ्जाल मार्फत खना। सामाजिक सञ्जालय् नं छि एकदम सक्रिय खने दु नि। सक्रिय धकाः जि खासै सक्रिय मखु। आः जि फेसबुक छगू एकाउन्ट खुला यानागु दु। वया खासै सक्रिय मरु, गुबलें गुबलें पोस्ट याः, छकः निकः वया न्ह्यइपुसे रमाइलो। स्वइपिन्त नं न्ह्यइपुसे जुयाः। अब जस्तै जिगु छु बिचाः, जस्तै फेसबुक त्यो थौंकन्हय् थज्याःगु पति माध्यम कि, न्हापा न्हापा जूसा रेडियो नेपाल, टिभी वल कि चाहिँ भचा प्रचार प्रसार जुइ। आः थौंकन्हय् ला झी ल्हातय् ल्हातय् दु। ल्हातय् थःम्हेस्यां ल्हातय् थःम्हं दु। प्रचार प्रसार जिं छपु छुं म्ये हालाच्वना, गुबलें मुड चले जुइ का, किबोर्ड छकः थात, म्ये हाल, भिडियो मोबाइल, मोबाइल गनं वनेमाः मरु, मोबाइलं खिचय् यात, खुर्क तल, मखुला। म्ह्याय्‌त ला म्ह्याय् का नानु थ्व छकः खिचय् याना बिल, व खिचय् याना बी, युट्युबय् तल। व त भचा रमाइलो किसिमं छगू थें का। तर जे स्वइपिनिगु लागि नं न्ह्याइपुसे च्वं। अब तर वया खँ झीसं मिसयुज याये मज्यू। हजुर, थ्व सोसियल मिडिया धयागु चिज मिसयुज याये मज्यू, छाय्‌धाःसा सकारात्मक चिज जानेगु, च्यातुनु, थथेगु, अय् धकाः चाहिँ तयातुनु पति व फोटो तयेगु, गुलि तइ नि, गुलि तइ, तर खास व अय् पति चाहिँ तयेगु बांलाः पति चिज मखु। जस्तै जिं छु यानाच्वना, आः थथे जुइत्यंगु दु, थन थथे जुइत्यंगु दु, थन थथे जुइत्यंगु दु, छगू मेसेज बियु, सकारात्मक मेसेज बीमाः थें च्वं। छगू थौंकन्हय् भचा मिसयुज थें खने दयाच्वंगु दु। व मजुइमा धयागु का जिगु बिचार चाहिँ। बांलाःगु बिचार खः छिगु। से आः हानं झी थ्व संगीतपाखे खँ ल्हायेबलय्, छिसं जुन लय् चिनादी, व लय् चिनादीबलय् चाहिँ छित गय् किसिमया पति माहौल माः लय् चीत? व लय् चीबलय् चाहिँ माहौल जि ला खास एकान्त हे च्वना यायेगु खः, मखु ला, याकः च्वना हे जिं लय् तयेगु खः, छाय्‌धाःसा व क्रिएसन यायेगु ज्या खः। सुं नं छम्ह न्ह्यःने च्वंबलय् व बच्छि दिमाग उखे वने धुंकी छु, मखु ला, व जूगु कारणं कोठा किता बन्द यात थः याकः च्वना यायेगु खः। याकः च्वना, कोठाय् च्वना, जे संगीतया पति सिर्जना जुइ। जुइ का। संगीतया झीसं आः अवस्थाया खँ ल्हायेबलय् थौंकन्हय् पति संगीतया पति अवस्था छिं गथे खनादिया? छम्ह चाहिँ लगभग 3 दशक न्ह्यःनिसें चाहिँ संगीतय् जुयाच्वंगु हिसाबं छम्ह समीक्षकया रूपं नं झीसं कायेमाः छित। गथे खनादिया अवस्था थौंकन्हय् झीगु, विशेष यानाः अझ नेपाल भाषा ख्यःया बारे च्वना खँ ल्हाये। जिं एज अ होल निं पहिला खँ ल्हाये, मखु नेपाल भाषा लिपा खँ ल्हाये। म्युजिकय् जुया चाहिँ नि जिं संगीत चाहिँ थौंकन्हय् एकदम बांलाना वयाच्वंगु दु छु। न्हापाया अनुपात यक्व बांलानाच्वंगु दु। मेलोडी घटे जुयाच्वंगु दु, व मेगु थासय् दु, तर टेक्निकल्ली, मखु ला, यक्व म्युजिक त न्ह्यः वयाच्वंगु दु छु। एरेन्जमेन्ट पक्ष बांलानाच्वंगु दु, रेकर्डिङ पक्ष बांलानाच्वंगु दु, म्ये हालेपिनिगु कम्पोजिसन पक्ष बांलानाच्वंगु दु, मखु ला, व चिजं टेक्निकल्ली, म्युजिकल्ली यक्व डेभलपमेन्ट जुयाच्वंगु दु छु, यक्व बांलाना वयाच्वंगु दु। अब थ्व चाहिँ नेवाः फिल्डय्, दक्व फिल्डय् जुल। आः झी नेवाः फिल्डय् चाहिँ छगू छु धकाः धाःसा चाहिँ नि उल्टा जुयाच्वंगु ला धयाथें नं च्वनी छु गुबलें गुबलें। धायेबलय्? जस्तै आः थ्व मेपिनि फिल्डय् न्ह्यः न्ह्यः वनी नि। मखु ला। झी ल्यूने ल्यूने वंगु ब्याकवर्ड जू थें फिल जू। छाय् धायेबलय् झी नेवाः म्ये याइपिं मनूतय्‌सं भचा खर्च यानाः न्वःछ्याः ला धयागु नं बिचाः वं। अले छगू व मखुसें म्वाःलक खर्च याःपिं नं दु, मयाःपिं जक मखु, हानं बांलाक याःपिं दु, मयाःपिं मदु धयागु मखु। उपः यानाः चाहिँ धायेत्यंगु मखु ला। अले चाहिँ नि, गथे धाःसा म्ये छपु यायेबलय् व म्येयात चाहिँ नि छु छु माःगु चिजत छ्यलेबलय् भचा ध्यबा खर्च यात न्वःछ्याः ला धयाथें नं बिचाः वं छु। एकदम भचा दंक यायेगु, ज्यू ज्यू धयागु चिजमा यायेगु। अले शब्दयात मनूतय्‌सं शब्द म्येया ज्यान धयागु शब्द खः नि। व शब्द भचा बांलाक बांलाक मस्वः ला धयाथें नं बिचाः वं मखु ला। अले छगू व शब्द धुंकाः संगीत व एज अ होल खँ ल्हायेगु खःसा, संगीत व म्येयात तयेमाःगु संगीत बांमलाः, संगीत नं ठ्याक्क ल्वःगु खः ला मखु धयागु नं मस्वः। अले जुजुं जुजुं छु धाःसा म्ये हालीबलय् नं झी नेवाः म्ये धइगु ला ह्रस्व दीर्घ धइगु ला तसकं तःधंगु चिज नि। यक्व महत्व। झीपिं, जस्तै 10गू व 10गू हे सपोज मखु ला। 10गू धइगु चाहिँ हाम्रो जुल। 10गू धइगु 10 जुल मखु ला। उल्टा जू नि छु। व जूगु कारणं चाहिँ ह्रस्व दीर्घ ध्यान मब्यू खने दु। अब म्ये हालीबलय् चाहिँ नि न्ह्याथें तुं ज्यू, सः बांलाःसां बांमलाःसां ज्यू रे, अय् किसिमं चाहिँ नि यक्व वयाच्वंगु दु छु थौंकन्हय्। व चाहिँ नि हानं अय् मन्त धकाः संगीत डेभलप जुइ मखु। त व थः पार्ट दु। तर संगीत यदि क्वालिटी मेन्टेन याये एकदम बांलाका वनेगु खँ खःसा अय्‌पाखे ध्यान बीगु यक्व जरुरी दु छु। अय् छौ चाहिँ नि संघ संस्था अथवा चाहिँ छौ अय् चाहिँ नि झी संगीतया पति बांलाक केल याना स्वइपिं छौ ग्रुप, छौ संस्था आवश्यक चाहिँ जरुरी खने दु छु। जब मिडिया म्ये बजे जुइ नि, धायेगु खःसा म्ये न्हाय्‌पं पार्टी छु गुबलें गुबलें ला। छौ निगू ला अय् नं दु। अय् दु, मखु ला। अले गथे जुल धाःसा व म्ये चाहिँ हानं चले जुइ, मिडियां क्यनेगु नं व म्ये न्ह्यः न्ह्यः जुइ, बांलाः म्ये ल्यू ल्यू छु। अथवा झी नेवाः म्ये धायेगु खः, झी नेवाःत नेवाः संगीत थें धनीपिं सुं हे मरु छु। झीला 12 मास म्ये दुपिं मनूत नि। हरेक महिना, हरेक पला पला म्ये दुपिं मनूत, मखु ला। अय् चिज दक्वं झीत छुं हे मरु छु। आ जस्तै झी छपु म्ये वइ, सुर नं तालय् म्ये वइ, हानं वया म्ये बजे याना चाहिँ नि मिडियां नं, मिडियां नं छौ जिं धायेमाल धाःसा छौ मिडियां नं कमजोरी छु थ्व, मखु ला। व क्यनेबलय् छु धाःसा मेपिं झी गैर नेवाः नं स्वइबलय् छु जुइ, छिमि नेवाः म्ये ला थ्व ला खालि वया ला खः, टिङ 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 याना तल, थ्व ला बाजा छौ नं मरु, छिमि ला गय् का। मेपिनि दृष्टिकोण गुलिसियां धाः, गुलिसियां धाः छु, मखु ला। धायेबलय् मखु, थ्व चाहिँ नि खास मिडियाया पति खेल खः। बांलाः म्ये स्वल धाःसा झी नेवाः म्ये थें धनीपिं, संगीतय् धनीपिं सुं हे मरु धकाः जिं धायेगु छु। अय् किसिमं खँ ल्हायेगु छु। वया जुया कारणं छु धाःसा आः थौंकन्हय् जिं म्ये हाले नेवाः म्ये याइपिं दक्वसितं सल्लाह बियाच्वना, जिं आः जक मखु न्हापांनिसें सल्लाह बियाच्वना छु धाःसा ह्रस्व दीर्घय् ध्यान ब्यु, शब्दय् ध्यान ब्यु, लयलय् ध्यान ब्यु, सुर तालय् ध्यान ब्यु, एरेन्जमेन्टय् ध्यान ब्यु, मखु ला, लाक्कपक्क याये मते। बरु छपु म्ये या, बांलाक या। बांलाक या। जिं चाहिँ व धायेगु छु। थौंकन्हय् चाहिँ, मतलब क्वालिटी स्वयां क्वान्टिटी अप्वः क्वान्टिटी अप्वः, क्वान्टिटी अप्वः वःबलय् छु धाःसा बांमलाः यक्व वल छु। बांलाः सिकं बांमलाः यक्व वल छु। थौंकन्हय् दय् बिगि बिगि नं बांमलाःपिं बिगि बिगि न्ह्यागु नं वया खः। बांलाः ल्यूने, बांमलाः न्ह्यःने जुइ छु। व जुयाच्वंगु खास। थुकियात चाहिँ आः झीसं थःगु किसिमं पति पंगः तःसिना वनेत चाहिँ छु याना वनेमाली? जिं धयाना चाहिँ छौ चाहिँ झी थ्व नेवाः म्येया, नेवाः संगीतया, नेवाः म्ये यदि उत्थान यायेगु खँ खःसा, छौ चाहिँ नि थःगु पुचः माले धुंकल कि व म्येयात कन्ट्रोल याइपिं, मखु ला? व म्ये चाहिँ नि केल याना बांलाक स्वइपिं, थ्व म्ये ठीक जू, थ्व म्ये ठीक जू, थ्व म्ये मज्यू, थ्व धयाला थ्व ठीक जू, थ्व ठीक जू। थ्व छौ अय् चाहिँ जरुरी मदुसा, व यदि व मजुया वन धाःसा चाहिँ उलि क्वालिटी मेन्टेन जुइ मखु रे। छौ किसिमं झी थ्व संगीतकर्मीतय् चाहिँ छौ किसिमं अनभिज्ञ खः ला थ्व विषय नं? अनभिज्ञ धाये ला, व थें ला मज्यू, मखु ला। तर चाहिँ नि झी चाहिँ छौ छु धकाः धाःसा म्ये छपु हाल, व सुइके न्यंकेगु चलन मदु छु। अब न्यंकल ला वं हे जितः खिसि याइ ला, वं जितः बांमलाः धाइ ला, छु धाइ ला, धइ चाहिँ अय् दु छु। झकलं मयासें का साथी दय्‌कल अथे याना भिडियो दय्‌कल। व चाहिँ अय् क्यने छौ चलन मदु छु। झी नेवाःतय् छौ कमजोरी वया छु, भचा सःपिंके थथे न्यनेगु, थ्व ठीक जू ला, थथे याये ज्यू ला धकाः न्यनेगु चलन मदु छु। व चाहिँ मखंक चाहिँ। थ्व चिज चाहिँ झीसं डेभलप यायेमाः। यायेमाः, मदय्‌कं मखु। व यदि अथे यायेगु खँ खःसा, जिं न्हापा नं धयाच्वना। यदि मिडिया व म्ये थ्व जक बजे जुयाच्वन धाःसा झीगु पति क्वालिटी मदयावनी नि। अय्‌जूगु कारणं मिडिया बजे यायेत छौ, अय् छौ छु धाये, सेन्सर बोर्ड धायेमाल, सपोज जिं न्हाचः धाये मफयाच्वना, सेन्सर बोर्ड त छु धाये छि, मखु ला। अय् सेन्सर बोर्ड थें दय्‌काः वं चाहिँ थथे म्ये हाय्‌के ज्यू, थ्व याये ज्यू, व याये ज्यू धइगु चिज याना यायेमाः का। हानं व धायेवं त पुलांपिन्त, व न्हूपिन्त वांछ्वये धकाः धइगु मखु। उकिया लागि छुट्टै छौ हानं दुने, थ्व चाहिँ छौ न्हू प्रकारया थथे, थ्व थथे धकाः धाःसा। अले सेकेन्ड म्ये याइपिं मनूतय्‌सं भचा हस्के जुइ नि। जि बांलाक यायेमाः नि। जि बांलाक यायेमाः। जि धाये न्हापा रेडियो नेपाल वनेबलय्, स्वः वनेबलय्, म्ये छपु रेकर्ड यायेबलय् अन लाइभ म्युजिक तयाः याइगु मखु ला, लाइन च्वनाः गुलिसियां याइ। समय छकू स्यंकासा हानं याइ मखु ला। आः थौंकन्हय् व मखु। आः व टाइमय् अले व जुल छु जुल धकाः धाःसा, अन थाइपिन्सं जुइमा, हालिपिन्सं जुल, प्र्याक्टिस मयाकं मजिल, अन हालेत कन्फिडेन्ट मदय्‌कं हाले फइ मखुत। आः थौंकन्हय् व मखु, थौंकन्हय् रेकर्डिङ सिस्टम, ट्र्याक छकू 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 शब्द छकू छकू नांजाःपिं थौंकन्हय् जिं धायेगु खँ खः ला। टेक्नोलोजी यानाः हे चाहिँ नि झन् ब्याकवर्ड वंगु खः कि छु खः ले? छौ टेक्नोलोजीं झीत फाइदा ला बिल, मतलब चाहिँ न्हापा थें जम्मा छथाय् च्वनाः यानाच्वनेमाः धइगु मतलब छम्ह छम्ह वयाः छौ छौ यानाः वंसां ज्यू धइगु। मखु, धायेत मतलब जिं छु धाःसा व टाइमय् मेहनत यक्व याइ नि, मेहनत याना जुल। आः थ्व टाइमय् नं हानं छौ पक्षय् व अःपु खः, टेक्नोलोजी डेभलप, टेक्नोलोजी मदय्‌कं जुइ हे मखु छुं चिज, मखु ला। आः छौ चिजं व म्युजिसियन भरत नं दक्वं नं यायेगु छौ बांलाःगु खँ खः। तर थ्व चिज नं, थ्व ट्र्याकयात बांलाक स्वल धाःसा थ्व ट्र्याक नं बांलाः छ थ्व नं। छाय्धाःसा छगू पर्फेक्सन दइ का उके जुइ। जस्तै सुनं बाँसुरी पुइम्हय्सित छगू ट्र्याक काये पर्फेक्ट मजुतले काये मजुतले टेक टेक याना काये जिल। अले व अन वना बाजा थाइपिन्त नं मजुत, पर्फेक्ट निसें गिटार थाइपिन्त हरेक चिज पर्फेक्ट निसें काये, पर्फेक्सन चाहिँ यक्व जुइ। अले वेल टेक्नोलोजी डेभलपमेन्ट जा जस्तै जे ना जे ना। म्ये हालिउ थौंकन्हय् बरु सिंगर त अथिं जुइ, म्युजिसियन त बांलाः जन्त छु। सिंगर त सिंगर, म्युजिसियन बांलाः जन्त छु। म्युजिसियन ट्याक्क थाय् मफुत ला जुइ मखु। सिंगरया छगू छु धाःसा छगू छपु म्ये हालेत अन छगू लाइन, छगू लाइन, निगू छगू शब्द, छगू शब्द, छगू शब्द, पंच, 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 पंच ना। अझ थौंकन्हय् धाये न, टेक्नोलोजी थुलि तक दुगु आ सुर, सुर मलाःपिन्त बेसुर, बेसुर, सुर हे लाय्के ज्यू छु। सुरयात नं बेसुर लाःपिन्त सुर लाय्के ज्यू, मखु ला, उकिसं टेक्नोलोजी दु। थ्व किसिमं टेक्नोलोजी विकास जुया वये धुंकाः हे चाहिँ नि अझ चाहिँ झीगु गीत संगीत चाहिँ ब्याकवर्ड लाःगु कारण चाहिँ छु खः? जिं न्हाचः धयागु थ्व हे खः, थ्व हे खः, मेहनत मरु, सय्का वःगु अथें मरु। पहिला म्ये हाली, अले लिपा सय्केगु जुयाच्वंगु दु, मखु ला, अय्किसिमं जुया खास चाहिँ जुयाच्वंगु दु छु। दक्वसित धायेत नं मखु, जिं हानं फुक्कसित धाल धकाः नि व नं मखु कि, अप्वः यानाः थौंकन्हय् वःपिं मनूत, सय्काच्वंपिं यक्व दु, बांलाःपिं यक्व दु नि, झी नेवाः ख्यलय् मनूत यक्व दु नि। धायेत मतलब उपिं बांलाःपिं ल्यूने लात, बांमलाःपिं न्ह्यःने लात का धायेत नं का, व का खँ। एकदम च्वछाय् खनादिल, ज्याझ्वलय् हानं बचाहाकःगु दिपा यानादिल। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिसं स्वयाच्वनादीगु दु। लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी भाजु हरिशरण साय्मिजु नापंगु संगीतया विषयलय् कयाः खँल्हाबल्हा जुयाच्वंगु जुल। थ्व खँल्हाबल्हायात हाकनं थ्व ब्रेक लिपा निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा नं ब्रेक। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी भाजु हरिशरण साय्मिजु नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। झासँ थ्व खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। जस्तै आः थ्व संगीतया हे खँ ल्हायेबलय् चाहिँ झी नेपाल भाषा संगीत ख्यःया भविष्य चाहिँ छिं गथे खनादिया? नेपाल भाषा भविष्य ला यक्व बांलाः, बांमलाः मखु, बांलाः। तर चाहिँ नि नेवाः भाषा चाहिँ नि झी कमर्सियलली चाहिँ मजुल छु। कमर्सियल चाहिँ जुइमाल धइगु चाहिँ जिगु धारणा का। हजुर, थुकेत गथे यानाः चाहिँ कमर्सियली रूपमा यंकेमाली छिगु बिचारं? जिगु बिचारं चाहिँ थुके गर्दा जस्तै सुं नं छम्ह कलाकार वल मखु ला। झी नेवाः म्ये चाहिँ नि एकदम चर्चित हिट सिंगर धाःसां उइके ज्या हे मदयाच्वंगु दु छु। गनं म्ये हाय्कूसां नं उइत पारिश्रमिक। पारिश्रमिक बीगु चलन मरु। 1000, 500, 2000 बियां ला छुं जुइपति चिज मखु नि। जबकि थौंकन्हय् थ्व अवस्था थ्यंधुंकल कि पिने च्वंपिं मनूत, डोरी हालीपिं मनूत, हरेक चिज पिने वनाः प्रोग्राम याः वनी कि लाखौं लाख अन डिमान्ड याइगु टाइमय् झी नेवाः म्ये चाहिँ 1000, 2000 रुपियाँ कमाइ यानाः छु याये धइगु का? नेवाः म्ये जक जिं हे धायेगु खःसा नेवाः म्ये जक यानाच्वनाः छु याये धइगु का अन? उके झीसं नये माः ला, जि ला छम्ह संगीत नये माःम्ह पेसा। सिंगर, अथें त सिंगर त दक्वसिबय् स्वयाः समस्या चाहिँ सिंगर त दु छु थन। मखु ला। सिंगर नां चले जुइ, उइत गनं म्ये हाय्केत सःती, 1000, 2000, 500 रुपियाँ कयाः ला मजिल। झीत उलि अफर बी मफुनि कि छम्ह थौंकन्हय् नां चले जुइपिं अन मेगु गैर नेवाः हालीपिं मनूतय्त 25,000, 30,000, 40,000 धाइ मखु ला। छपु म्ये, निपु म्ये हालेगु लागि। छपु म्ये हालेत डिमान्ड याने याइ मखु ला। त झी नेवाः म्येत गन दु? 5000 तक ब्यू खइ मखु, आः तक नेवाः म्ये छपु हाला। व जुल छु जुइ धाःसा झी कमर्सियल गथे यानाः वयागु? नेवाः म्ये जक हाला, जि नेवाः जक यानाच्वना, जि गथे यानाः वयागु? धायेबलय् मयाःपति अवस्था चाहिँ मरु। मरु। आः थौंकन्हय् जे नेवाःतय् चाहिँ गुलिसिं क्यापेसिटी दुपिं मनूत स्कुल टिचिङ यानाच्वंगु दु, गुलिं छु यानाच्वंगु दु, हरेक चिजय् यानाच्वंगु दु। तर नेवाः संगीतय् जुयाः चाहिँ नि नये धकाः चाहिँ नि तर अवस्था थाकु छु। व जूगु कारणं कमर्सियल मजूतले नेवाःतय्त थाकु हे का। धायेबलय् नेपाल भाषायापति संगीत ख्यः ब्वलंकेत चाहिँ कमर्सियली रूपं वनेपति अत्यावश्यक। कमर्सियल नं वनेमाः, न्हाचः धयाथें तुं सय्का सिका नं वनेमाः छु। उके झीसं क्वालिटी मेन्टेन यानाः वनेमाः। व मवंक चाहिँ नि व नेवाः भाय्‌यापति विकास याये चाहिँ थाकुइ। थाकु। अले छगू चाहिँ नि धाइ नि, त्यो नेवाः म्ये भतिचा ग्रुपिजम नं यक्व दु छु। उखि प्रोग्राम जूसा थः जक मनू सःतेगु, उखि अथिं जूसा थः जक अथिं याये, उखि म्ये हाय्कूसा थः जक म्ये हाय्केगु, उखि म्ये हाय्कूसा थः जक अथिं याये, यक्व दु छु। तर एज अ होल संगोल त कायेमाः। वय्‌जुया चाहिँ न्हाचः छगू सेन्सर बोर्ड मदुतले थ्व जुइ मखु छु। सेन्सर बोर्डं जब कन्ट्रोल याइ नि, अले तिनि दक्व समान जू वनी छु। हजुर। धायेबलय् एकदम च्वछाये बहःगु खँ, एकदम गहन खँ, छगू किसिमं पति विडम्बना झी नेपाल भाषा ख्यलय् पति विषयलय् खँ जुल झी पति। थेक सरसर्ती धायेबलय् छिं संगीतया परिभाषा बीमाल धाःसा गथे यानाः बियादी? आः थ्व संगीतया शास्त्र अनुसार चाहिँ गायन, वादन, नृत्यया संगमयात संगीत धकाः धाइ, मखु ला, संगीत धकाः धाइ। आः जिं संगीतया परिभाषा बीमाः थःगु हे थ्व, मखु ला। हजुर। छगू मनया भाव उर्ले याःगु छु। हजुर। छगू मनया भाव प्वंकेगु पति छु, मखु ला, जस्तै म्ये हालीम्हस्यां छु याइ, म्ये हालाः प्वंकी। बाजा थाइम्हस्यां छु याइ, बाजा थानाः प्वंकी। शब्द च्वइम्हस्यां छु याइ, शब्द च्वयाः प्वंकी, लय् तइम्हस्यां लय् तयाः प्वंकी। छगू मनया भाव छु, व दक्वं उके थःगु मनया भाव दुबे जुयाच्वनी छु। हजुर। व उके मनया भाव प्वंकेगु छगू माध्यम। शास्त्र व जिं व धायेगु संगीत चाहिँ। हजुर, अले संगीतय् जुयाः चाहिँ मतलब छिं चाहिँ नेपाली ख्यलय् नं उलि उतिकं संगीत बियादीगु दु। छगू किसिमं पति संगीत तयाः चाहिँ व संगीतकारं चाहिँ रोयल्टी कायेगु पति वातावरण दु कि मरु? अब जुइपिं मनूतय्‌के दु, मखु ला। आः झी चाहिँ नि वय्‌कः झी नेवाःत भचा ल्यूने लाइदीगु कारण छगू छु धकाः धाःसा न्ह्यःने न्ह्यःने ब्वाँय् जुइ नं मसः छु झीपिं, मखु ला, व नं छगू खँ खः। आः संगीतय् जुयाः, संगीतय् रोयल्टी कयाः यक्व कयाच्वंपिं मनूत यक्व दु। हजुर। बांलाना च्वंपिं दु। जस्तै छिगु केसय् चाहिँ गथे दु? जि चाहिँ धाइ, जि चाहिँ खासै धाःसा रोयल्टी कायेगु आःतक वनागु नं मरु, म गनं वनागु नं मरु। अब वय्‌कः जि थःगु किसिमं ज्या यात च्वन, स्टुडियोलय् च्वन, आनन्द काल, मखु ला। छगू किसिमं ला, छगू हिसाबं ला छम्ह संगीतकारत नं व रोयल्टी ला दयेमाः। दयेमाः, दयेमाः। छाय्‌धाःसा संगीतकारया पति छगू अभौतिक सम्पत्ति धकाः धाये। म्येया सिर्जना याइम्ह पति संगीतकार छु। हजुर। एक्ज्याक्ट खँ ल्हायेगु खँ खःसा, म्येया पति ज्यान भरे याइम्ह पति संगीतकार छु। व न सिंगर नं मखु, व छुं हे मखु छु। दक्वसिबय् वइत जन्मदाता धाये हे संगीतकार छु। छगू म्येया पति जन्मदाता संगीतकार। तर नां चाहिँ ल्यूने लाइगु कारण छु धकाः धाःसा सिंगर न्ह्यःने लाइगु, मखु ला, व ला स्वाभाविक हे खः, न्ह्याथाय् नं सिंगर हे न्ह्यःने लाइगु खः, मखु ला। तर म्ये छपुया पति जन्मदाता धइम्ह पति जिं माने याःगु संगीतकार हे। संगीतकार, अवश्य नं थ्व ला संगीतकार हे, उके सुं हे मखु, संगीतकार का। जस्तै छगू का, संगीतकारं गय् मेहनत यानाः चाहिँ संगीत दय्‌की, व संगीत चाहिँ छम्ह म्ये हालामि नं मेहनत हे याना हाले। मेहनत ला दक्वसिगु नं दइ उके, संगीतकारंनिसें कयाः, वाद्य वादन याइपिंनिसें कयाः दक्वसिगु पति ल्हाः उके दु जुइ। तर नां वइबलय् चाहिँ नकतिनि छिसं नं धयादिल, म्ये हालीम्हय्‌सिगु छम्हय्‌सिगु नां जक चाहिँ एकदम हाइलाइट याना वइ। अथे जुइबलय् चाहिँ थःगु नां ल्यूने लाइबलय् गुलि तक दुःख लगे जुइ? व जुइ जुइ नि, पक्का जुइ छु। जस्तै जि आः गुलिं थौंकन्हय् न्हाचः फेसबुकय् धाल मखु ला। आः थौंकन्हय् छपु म्ये नं व नकतिनि थ्व मेलिना राइनं हःगु पति टीका भण्डारीं लय्‌तःगु, गणेश उप्रेतीं च्वःगु पति, मखु ला, व एरेन्ज यानागु जिं, रेकर्ड यानागु जिं। आः जितः छु धाःसा जि संगीत उके ला जि एरेन्ज यानाम्ह जुल, मखु ला, एरेन्ज यानाम्ह जुल, ल्यूने लाइ। अले अब म्ये भिडियो वःबलय् जि पहिले नां स्वइगु, एरेन्जर नां थ्व दु कि मरु, जि थःगु स्वार्थ का खास, मखु ला, जि धाःथें छु धकाः धाःसा छगू किसिमं पति होप ला दइनि जिगु नां नं थन दयेमाः। ज्यू, जि धाःथें छु, जि उके ज्या यानागु दु, जि संलग्न जूगु दु, जिगु नां दु कि मरु स्वयेगु छगू अथें जुइ छु। व चाहिँ नि संगीतकार, शब्दकार, दक्वसिके नं दया दइ व, दया दइ। अवश्य। तर अब म्ये हाइलाइट जुइबलय् छु जुइ, छम्ह म्ये हाःम्ह पति हाइलाइट जुइगु नं, मखु ला। अब थ्व चाहिँ नि, थुकेत चाहिँ नि गथे धाःसा वर्ल्ड वाइड थ्व थें खः। जस्तै झीसं पुलां पुलां म्ये न्यंसां नं, इङ्ग्लिस म्ये न्यंसां नं, सिंगर नां च्वःम्ह लय्‌तःम्ह सुनां, आः तक नं जिं ला संगीतकार सु लय्‌तःम्ह जिं हे थाहा मस्यू नि। हिन्दी भचा भचा स्यू, मखु ला, नेवाःलय् स्यू, नेपाली भचा भचा स्यू। व चाहिँ नि स्वाभाविक जुइगु खँ खः। तर एज अ होल छपु म्येया लागि जन्मदाता जिं मानय् यायेमाःम्ह संगीतकार हे धाये। अवश्य नं खः। संगीतकारं छाय् धकाः जिं न्हाचः छु धाये धुन धाःसा, व म्ये हालीम्हय्‌सित संगीतकारं स्यनेमाः। स्यनेमाः। शब्दयात संगीतकारं लय् तयेमाः। व शब्दया गय् भाव खः, उकेत ठ्याक्क मिले यानाः लय् तये फय्‌केमाल। शब्द आखः उखें थुखें छगः निगः स्यंके मजिल। म्ये हालीम्हय्‌सित चट्ट मिंक वं थथे याः नि, थ्व लय् दु, थ्व दु नि धकाः स्यनेमाल। थ्व सुरय् थ्व थथे धकाः धायेमाल, थ्व तालय् धायेमाल। एरेन्ज याइम्हय्‌सित नं वं स्वइ, एरेन्ज याइम्हय्‌सित, एरेन्ज नं थथे याः ठीक जू मजू, म्ये अनुसार ठीक जू मजू स्वयेमाः। संगीतकार चाहिँ उके व दु नि, म्ये सुरु याःसां नं एन्डिङ मजूतले संगीतकारया भूमिका उके दयाच्वनी। च्वइम्हय्‌सिगु पति स्वइ, न्यनी, ठीक जू, शब्द ठीक जुल, ठीक जुल। ठीक जुल। हालीम्हय्‌सिं हाली, जिं न्यने, हालीपिन्त थौंकन्हय् यक्व अःपु टेक्नोलोजी यानाः। छगू छगू लाइन हालावनी, छकू छकू हालावनी, अले प्याच यायेमाः, अले मिले यायेमाः। व ज्या, उजु कारणं संगीतकारया थाकु, यो मेन चाहिँ ल्हाः दु। ल्हाः दु, अवश्य नं। जस्तै छि ला थ्व संगीतया सिलसिला चाहिँ विदेशया पति नं यक्व हावा नयादी धुंकल छिं। सिंगापुर छगू टाइम ला वये वनेगु पति क्रम जारी जुयाच्वन। थुकिया विषयलय् भतिचा कनादिसँ। आः थ्व जि सिंगापुर सायद मवं जूसा जि परिवार पाला याना थाकुइ जुइ सायद, मखु ला। जि जुन ठाउँ थाय् थ्यन, जि छगू सिंगापुर वने खना नं खः, मखु ला। थुकिया श्रेय चाहिँ पासापिन्त बियेमाः। र जि संगीत ख्यलय्, संगीतय् ज्या यायेगु लागि जि सिंगापुर वनेबलय् जितः छगू छु जुल धकाः धाःसा जिके अझ नं छगू संगीतय् अझ मेहनत यायेगु चाहिँ छगू जोस जाँगर बढे जुल छु। छाय् जिके अन वनाः इन्कम दत नि सा, मखु ला। व जूगु कारणं चाहिँ नि, अले व छेँ पाले याये, घर परिवार पाले याये खन, उके इन्कम जुल, मस्तय्त ब्वंके खन, हरेक चिजय् खर्च याये खन। व जूगु छगू जोस बढे जुल छु। हजुर। व जूगु कारणं चाहिँ संगीतय् चाहिँ नि, व छगू चाहिँ जितः भगवानं चूलाकल कि छगू पिने पिहां वनी खः। छगू किसिमं टर्निङ पोइन्ट धकाः धाःसा व, उकिं हल जितः। जस्तै अन छिं चाहिँ परफर्मेन्स याना। परफर्मेन्स जि अन गजल छगू रेस्टुरेन्टय् गजल प्रोग्रामय् जिपिं स्वम्ह पासापिं दु। हजुर। स्वम्ह पासापिं नं गजल परफर्म याःगु गाना। ए, गजल चाहिँ? गजल हालीबलय् जिं तबला थाःगु गाना। छिं अन उपति अले अफर चाहिँ आः वयाः त्वःतादीगु खः? मखु, थ्व खास चाहिँ एक्ज्याक्ट व अय्‌पति मखु कि, जस्तै न्हापा 1 वर्ष च्वनेगु छु। 1 वर्ष वयेगु वनेगु, 1 वर्ष मेगु ग्रुप वने, 1 वर्ष जिमिगु ग्रुप वने, जिमि अरू जुजुं जुजुं 2, 3, 3, 4 वर्ष अल्टरनेट वना। अले अनंलिम्ह गभर्नमेन्ट, सिंगापुर गभर्नमेन्ट चाहिँ स्ट्रिक्ट नि यक्व। अले अन 6 महिना, 6 महिना यात, 6 महिना वयेगु, 6 महिना वने, 6 महिना वयेगु, 6 महिना वने जुल मखु ला। जुजुं जुजुं, लिपा जुजुं छु ला नेपाली आर्टिस्टत वये मरु का। अय् किसिमं रुल दय्‌कल, गभर्नमेन्ट रुल दय्‌कल छ। व जूगु कारणं वने मखं का। नसल जि अथे जि। आःतक नं चाहिँ मखु, निरन्तर जुया। तर उकिं यानाः नं छगू चाहिँ छु धाःसा जि इन्कम ला जितः दत मखु ला। तर छगू घाटा छु धाःसा चाहिँ नि, छगू प्रकारया ला व घाटा का धाये मज्यू। व बिचय् ग्याप जूबलय् छु धाःसा आः अन वल, थन 6 महिना च्वनेमाल नि, छुं ला यायेमाल। जब ज्या यानाः थ्व सुरु बजि ठ्याक्क थ्यंबलय् हानं उखे वनेमाली। अले हानं ल्याहां वल, हानं सुरु। इन्कम्प्लिट जुल ज्या त। इन्कम्प्लिट ज्या, यक्व जू, व ज्या खास जुयाच्वंगु का। तर अले सिंगापुरय् चाहिँ थःम्हेस्यां अन ज्या यायेगु मौका चाहिँ गथे यानाः मिले जुल छितः? थ्व चाहिँ नि जि न्हापा थ्व अन्नपूर्ण होटलय् ज्या यानाच्वनाबलय् मखु ला, छम्ह पासा छम्हेस्यां जितः अन वयाः अफर ब्यू, थथे थथे दु, थथे दु, वनेगु खः ला, का ज्यू धकाः अले जिमि ग्रुप मिले जुयाः। धायेबलय् छिं नं चाहिँ थन नं चाहिँ व टाइमय्, मतलब होटलय् अय्‌थाय् चाहिँ परफर्म चाहिँ यानाच्वनागु। परफर्म यानाच्वनागु। जि व टाइमय्, व टाइम जब जि सिंगापुर वनागु टाइम जुल एकदम पिक टाइम का जिगु पति। जि सुथय् उबलय् न्हिच्छिया लिमलाःगु व टाइमय् जि स्कुलय् स्वंगू स्वंगू स्कुलय् जिं टिचिङ यानाच्वनागु दु, म्युजिक टिचिङ मखु ला। बहनी होटलय् ज्या यायेगु, जुजुं जुजुं क्यासिनोय् वनाः थाः वनेगु। अथे जुजुं सुथय् पीके क्याम्पसय् व म्युजिक अथेंलय् क्लासय् वनेगु। अय् नं यक्व यानाच्वना। व टाइम पिक टाइम याक जि व टाइम। अले छगू खँ चाहिँ जितः न्यने मास्ति वः का। जस्तै होटलय् छिसं परफर्म यानादी, अन वयाः चाहिँ झी थ्व, झी पब्लिक मासय् नं चाहिँ मतलब पिने पिने पब्लिक मासय् नं छिं परफर्म यानादी। गय् किसिमं फरक चाहिँ छिं अनुभव ताय्‌कादिया, मतलब होटलय् दुने र पिने? ए, होटलय् दुने व पिने ला यक्व फरक जुइ नि। पिने यक्व प्रशंसा मिवय् जुइ। होटलय् धइगु चाहिँ नि अब वेल खः नि, त्वनी तिनिपिं दइ होटलय् धइगु, हानं दक्वं अन मखु, अन छम्ह निम्ह बांलाःपिं मनूत नं वइ। तर व थाय् धइगु चाहिँ नि त्वनी तिनि थाय् जुल, भचा रोमान्टिक याः थाय् जुल। अथे याः जुल, अन चाहिँ नि भचा म्ये हालाः वाः वाः धाइ, व पिने प्रोग्रामय् बांमलाः धायेपति फरक जुइ छु, उथें उथें जुइ छु। अन ला न्ह्याथें जुइ बांलाः, न्ह्याथें जुइ बांलाः जुइ का, उलि का। जे होस्, यक्व फरक चाहिँ दु। यक्व फरक दु। जस्तै आः छगू संगीतकर्मी उपति नातां चाहिँ न्हूपिं वइपिं कलाकारपिन्त गय् किसिमं सन्देश बियादी? अब संगीतय् जुया मया फु मखु ला, थौंकन्हय् यक्व थाय् दु, संगीतय् जुया नं एकदमै ज्याया फिल्ड यक्व दु, रेकर्डिङ स्टुडियो दु, अन वना म्युजिक स्कुलय् म्युजिकत यक्व दु, मखु ला, अथें प्रोग्राम परफर्म याः थाय् यक्व दु। म्युजिकय् जुया चाहिँ नि बांलाक इन्कम याये नं फु, एकदम थः जीवनस्तर बांलाक फु धइगु चाहिँ नि जिं धाये मखु ला, तर व वये न्ह्यः चाहिँ नि संगीतय् छुं भचा सीके सय्‌का थुइका चाहिँ वये माः। अपडेट नं अति आवश्यक, व चाहिँ जिं आवश्यक धायेगु चाहिँ नि। व चाहिँ मदय्‌कं मदय्‌कं मगाः। आः चाहिँ ज्याझ्वः ई नं क्वचायेत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु लागि छुं सन्देश सःसना दःसा तयादी फइ। अब का जिं ताःहाकः खँ ल्हाना मखु ला, अब उके छुं गल्ती खँ ल्हाना लाःगु जुइ फु मखु ला, उके क्षमा यानादिसँ। तर संगीत, जि छम्ह संगीतकर्मी जुयाः संगीतय् वयेत चाहिँ नि एकदम बांलाः, थौंकन्हय् स्कोप यक्व दु, तर सय्‌का सीका थुइका थःत अपडेट यानाः भचा ज्ञान कयाः वा एकदम बांलाः, व चाहिँ धाये। नापं चाहिँ नि छितः नं यक्व यक्व सुभाय्, सुशील भाइत, अन नेपाल च्यानलत नं यक्व यक्व सुभाय्। नेपाल च्यानलय् थ्व न्हूपति थ्व प्रोग्रामत, थ्व न्हू च्यानलत यक्व शुभकामना, यक्व बांलायेमा धइगु चाहिँ जिगु पाखें मनंतुनाच्वना। छितः नं यक्व यक्व सुभाय्, थःगु मू वंगु ई बियाः थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल। अले नापं चाहिँ नेपाः च्यानल परिवारया पाखें छिगु निंतिं थ्व चिचाधंगु मतिनाया चिछौ नं लःल्हाये जिं स्वीकार यानादिसँ। यक्व यक्व सुभाय् दु नि। अच्छा, छितः यक्व यक्व लसकुस। हजुर स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिसं स्वयादिल लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी भाजु हरिशरण साय्‌मिजु नापंगु खँल्हाबल्हा। वय्‌कःया नापं झीसं वय्‌कःया उपति संगीत करियर सुरुनिसें कयाः आःतकया उपति विषयलय् केन्द्रित जुयाः खँल्हाबल्हा यानागु जुल। वय्‌कःया विषयलय् छिकपिन्सं नं यक्व हे खँत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।